ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश के कॉलेज मन के वार्षिक परीक्षा ऑनलाइन होही, उच्च शिक्षा विभाग ह जारी करिन आदेश। बस्तर संभाग के जम्मो सात जिला मन म बस्तर फाइटर्स आरक्षक मन के भर्ती प्रक्रिया 9 मई ले 15 जुलाई तक करे जाही। अउ रायगढ़ जिला के जामगांव के तीर आज दू ठिन मालगाड़ी के टकराए ले मुंबई हावड़ा रेल लाइन म रेलगाड़ी मन के अवई जवई होइस प्रभावित। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म एसो घलो आने-आने विश्वविद्यालय के वार्षिक परीक्षा ह ऑनलाइन होही। ए बारे म उच्च शिक्षा विभाग ह आदेश जारी कर दे हे। विभाग कोति ले केहे गे हे कि कोरोना संक्रमण के सेती राज्य के कॉलेज मन म पढ़ई लिखई देरी ले शुरू होइस, जेकर सेती कोर्स मन पूरा नइ होइस। वार्षिक परीक्षा हर साल करीबन 50 ले 60 दिन तक चलथे। अतेक लंबा बेरा तक व्यवस्था करना परीक्षा केंद्र बर बड़का चुनौती हरय, जेला देखत कॉलेज के वार्षिक परीक्षा ल ऑनलाइन राखे के फैसला ले गे हे। केंद्र सरकार डहार ले जून 2022 के बाद ले राज्य मन ल जीएसटी क्षतिपूर्ति के पैसा ल नइ दे के फैसला ऊपर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मध्य प्रदेश, ओडिशा के संगे संग 17 ठिन राज्य के मुख्यमंत्री मन ल चिट्ठी लिख के ए फैसला ल राज्य मन ल होवइया घाटा ऊपर गोठबात करिन हे। चिट्ठी म मुख्यमंत्री ह राज्य के मुख्यमंत्री मन ले केंद्र सरकार ले क्षतिपूर्ति ल 10 साल तक जारी राखे के विनती करे हे। अपन चिट्ठी म मुख्यमंत्री ह तीन ठिन बिंदु ऊपर घलो बात राखे हे। केंद्रीय ट्रेड यूनियन के आह्वान ऊपर आज पूरा देश म हड़ताल के समर्थन करत भिलाई इस्पात संयंत्र के सात ठिन यूनियन अउ इंटक के नेता कार्यकर्ता मन आज बिहनिया भिलाई म मिलके अपन आने-आने मांग ल लेके प्रदर्शन करिन। संयुक्त ट्रेड यूनियन के प्रतिनिधि ह बतइन कि बाढ़त महंगाई, सार्वजनिक उपक्रम के निजीकरण अउ ठेका श्रमिक मन ल न्यूनतम मजूरी दे जइसन कतकोन मांग ल लेके प्रदर्शन करे गिस। ओती दंतेवाड़ा जिला म बचेली ट्रेड यूनियन ह ए राष्ट्रव्यापी हड़ताल के समर्थन म काम ल बंद राखिन। एखर ले किरंदुल बचेली के एनएमडीसी संयंत्र म उत्पादन ह प्रभावित होए हे। बस्तर संभाग के जम्मो सात जिला मन म बस्तर फाइटर्स आरक्षक मन के भर्ती प्रक्रिया 9 मई ले 15 जुलाई तक करे जाही। ए दौरान 2100 आरक्षक के भर्ती होही। हरेक जिला म बस्तर फाइटर्स के 300 आरक्षक के नवा पद मंजूर करे गे हे। 15 जुलाई के चुने गे आरक्षक मन के सूची प्रकाशित करे जाही। रायगढ़ जिला के जामगांव के तीर आज एक ट्रेन हादसा के खबर मिले हे। इहां दू मालगाड़ी आपस में टकरा गे। ए दुर्घटना म छह ले जादा डिब्बा पटरी ले उतर गे हे। घटना के सेती मुंबई हावड़ा रेल लाइन म रेलगाड़ी मन के अवई जवई प्रभावित हो हे। रेलवे के अधिकारी मौका वाले जगह म रवाना हो गे हे। आने-आने यात्री ट्रेन मन ल ए बेरा अलग-अलग स्टेशन म रोक दे गे हे। बीजापुर जिला के कुटरू बेदरे रद्दा म पाछू रतिहा माओवादी मन ह नुकसान पहुंचाए हे, जेखर ले ए रद्दा म अब्बड़ देर तक अवई जवई प्रभावित होइस। पुलिस अधीक्षक कमलोचन कश्यप ह एकर पुष्टि करत किहिन कि माओवादी मन ह उसकापट्टनम के तीर कतकोन जगह म रद्दा ल काट के ओमन गड्ढा बना दे रिहिन। घटना के बाद पुलिस ह मौका म पहुंच के सुधार काम शुरू कर दे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 1 अप्रैल के नई दिल्ली के तालकटोरा स्टेडियम म परीक्षा पर चर्चा कार्यक्रम म छात्र, अध्यापक अउ पालक मन के संग गोठबात करही। गोठबात म तनाव ले दुरिहा रहि के परीक्षा देवाय के बारे म गोठबात करे जाही। प्रधानमंत्री ह ए कार्यक्रम म जादा ले जादा शामिल होए के विनती करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो पांचों समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी म आज के प्रश्न हवय, तत्कालीन मैसूर राज्य म ध्वजारोहण म भाग लेवइया पहिली माईलोगिन कोन रिहिस, जेमन गांव के माईलोगिन मन के स्वास्थ्य के रक्षा बर मातृ मंदिर के स्थापना घलो करे रिहिन? श्रोता मन ह अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल आईडी amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकथें। ए प्रतियोगिता बर एक झिन भाग्यशाली प्रतिभागी ल विजेता के रूप म चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नांव के घोषणा करे जाही। भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा के कांकेर म होय बइठका म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, विधायक बृजमोहन अग्रवाल अउ किसान मोर्चा के राष्ट्रीय मंत्री बजरंगी प्रसाद यादव शामिल होइन। किसान मोर्चा के प्रदेश प्रभारी संदीप शर्मा ह बताइन कि बइठका म किसान मोर्चा के अवइया कार्यक्रम के समीक्षा करके ओखर ऊपर योजना बनाए जाही। प्रदेश म 106 ठिन स्वामी आत्मानंद हिंदी माध्यम स्कूल मन म शिक्षक मन के पदस्थापना ल प्रतिनियुक्ति के आधार म करे जाही। ए बारे म स्कूल शिक्षा विभाग ह आदेश जारी करत किहीन कि स्कूल मन म शिक्षक मन के पद बर संविदा नियुक्ति या सीधी भर्ती नइ करे जाए। जिला ले मिले प्रस्ताव अउ मांग के मुताबिक ए स्कूल मन म 358 पद ऊपर नियुक्ति करे जाही। जिला शिक्षा अधिकारी अउ जिला कलेक्टर के अनुमोदन के बाद ए स्कूल मन म प्रतिनियुक्ति ऊपर हिंदी माध्यम के शिक्षक मन के भर्ती के प्रस्ताव ल एक हफ्ता म भेजे जाही। कोंडागांव पुलिस डहार ले बड़े डोंगरगांव म राखे गे 3 दिन के जिला स्तरीय कबड्डी प्रतियोगिता के खिताब ल गारे गांव के टीम ह जीत ले हे। ए प्रतियोगिता म दूर-दराज के गांव के 62 ठिन टीम के 650 खिलाड़ी मन भाग लीन। विजेता टीम ल 15,000 रुपया दे गिस। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक ह बताइन कि अइसन आयोजन करे के उद्देश्य पुलिस अउ जनता के बीच आपस म विश्वास पैदा करना हवय। प्रतियोगिता के दौरान साइबर सेल डहार ले गांव के लोगन मन ल साइबर धोखाधड़ी ले जुड़े जानबा घलो दे गिस। छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण आजीविका मिशन बिहान कोति ले बनाए गे महिला स्व सहायता समूह मन डहार ले बने जिनिस के प्रदर्शनी अउ ओला बेचे बर रायपुर के पंडरी हाट म काली 29 मार्च ले क्षेत्रीय सरस मेला राखे गे हे। 7 अप्रैल तक चलइया ए मेला म छत्तीसगढ़ी खानपान के स्टॉल इहां लगाए जाही। मेला वाले जगह म संझा कुन सांस्कृतिक कार्यक्रम घलो होही अउ संगे संग आने-आने जिला ले बिना रासायनिक खातू वाले चाउर जइसे ब्लैक राइस, सुगंधित चाउर, मसाला, तेल, जंगल म उपजाए गे जिनिस अउ मंदरस घलो बेचे जाही। क्षेत्रीय सरस मेला म असम, गुजरात, मध्य प्रदेश, ओडिशा, उत्तर प्रदेश अउ राजस्थान के संगे संग कतकोन राज्य के गांव के लोगन मन ह अपन जिनिस ल बेच सकही। उहें, छत्तीसगढ़ हाट परिसर म ए बेरा हथकरघा प्रदर्शनी चलत हे, जेमा काली शहर अउ गांव गंवई के माईलोगिन मन ह फैशन शो म अपन कला दिखाइन। ए प्रदर्शनी 31 मार्च तक चलही। अउ अब थोरकुन समाचार सार म। हेमचंद विश्वविद्यालय दुरुग म 1 अप्रैल ले शुरू होवइया प्राइवेट स्नातकोत्तर के वार्षिक परीक्षा स्थगित कर दे गे हे। राजनांदगांव जिला म पुलिस विभाग म नौकरी देवाय के नांव म 8 लाख रुपया के ठगी करे के आरोप म एक झिन आरक्षक के खिलाफ मामला दर्ज करे गे हे। कोंडागांव जिला के फरसगांव म पाछू रतिहा ट्रक के टक्कर ले फटफटी म बइठे दू झिन युवक के मौत हो गे। जांजगीर चांपा जिला के मुलमुला क्षेत्र म दू ठिन गाड़ी के टक्कर म फटफटी म बइठे दू झिन मनखे के मौत हो गे। घटना के बाद गुस्साए लोगन मन ह बनाहिल चौक म चक्काजाम कर दिन। इही जिला के कैथा गांव म पति पत्नी के हत्या के मामला म पुलिस ह दंपत्ति के दामाद ल हिरासत म ले हे। अउ राजनांदगांव जिला के डोंगरगांव म पुलिस ह एक झिन मनखे के तीर ले 7 किलो गांजा जब्त करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश के कॉलेज मन के वार्षिक परीक्षा ऑनलाइन होही, उच्च शिक्षा विभाग ह जारी करिन आदेश। बस्तर संभाग के जम्मो सात ठिन जिला मन म बस्तर फाइटर्स आरक्षक मन के भर्ती प्रक्रिया 9 मई ले 15 जुलाई तक करे जाही। अउ रायगढ़ जिला के जामगांव के तीर आज दू ठिन मालगाड़ी के टकराय ले मुंबई हावड़ा रेल लाइन म रेलगाड़ी मन के अवई जवई प्रभावित हो हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।